त जतेक झन दाई दीदी महतारी बहिनी मन ह स्मार्टफोन चलात होहू, त एक खबर आप मन बर हे। एक पंचायत म एक अलकरहा फैसला सुनाए हे, जिहां महिला मन ऊपर स्मार्टफोन, स्क्रीन टच वाला फोन चलाए ऊपर पाबंदी लगाए हे अउ कहे हे कि गांव के महिला मन ह शादी, बर बिहाव, छट्ठी म मोबाइल लेके नइ जा सकय। यहां तक के पड़ोसी घर बइठे बर जात हो ना, त मोबाइल लेके नइ जाना हे कहिके फरमान निकाले हे। अउ महिला मन ह कीपैड यानी बटन वाला मोबाइल के इस्तेमाल करही कहिके फरमान जारी होए हे। वहीं ये फैसला के विरोध होए ल धर ले हे अउ ये अलकरहा फैसला राजस्थान के जालोर ले आगू आए हे, जिहां समाज अध्यक्ष के कहना हे कि फैसला एकर बर ले गे हे कि महिला मन तीर मोबाइल रही त लइका मन ह मोबाइल के उपयोग करही कहिके, जेकर से आँखी खराब होए के डर हवय कहिके। त देखा तो संगवारी हो, स्मार्टफोन ला मिनी कंप्यूटर कहे गे हे अउ ये दैनिक जीवन के उपयोग भी एक हिस्सा माने जाथे। त ये दूसर तरफ एक अइसने फैसला आ गे हे। मतलब ये तो वही वाला बात हो गे कि विज्ञान के चमत्कार के संग आगू बढ़ना चाहत हे, ओ मन ला दू कदम पीछे जाए बर मजबूर करे जात हे। फिलहाल ये अलकरहा फैसला के ऊपर आप मन के का राय हे, तेला कमेंट में बताओ। समाज में बहू व बेटियों के पास कैमरा वाला मोबाइल नहीं रहेगा। मोबाइल फोन बिना कैमरा वाला, जिससे बातचीत हो सके, वह रख सकती है, जिसे सर्वसहमति से प्रस्ताव पास किया गया। पढ़ाई करने वाली लड़कियां पढ़ाई की जरूरत में अगर जरूरी लगे तो वो बच्ची घर आने के बाद मोबाइल अपने घर से बाहर नहीं ला सकती। शादी ब्याह या किसी भी प्रकार का सार्वजनिक समारोह में लेकर नहीं आ सकती, यहाँ तक कि पड़ोसी के घर भी लेकर नहीं जा सकती, जिसे समस्त सौंदापट्टी ने सहमति प्रदान की।